जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है दीनू सीजी ब्लॉग में। आज हमन सकट उपास हन संगवारी हो। अउ मोर दीदी मन तक हे, तब मैं अभी आज घर से आ हूँ, काबर के लइका मन के पेपर रहिस, ओकर कारण आ नहीं पाए रहे हूँ, तो आज आ हन, तो उपास हन, तो आज पूजा पाठ करत हन। हमर सकट उपास के ये दे मोर दीदी मन करत हे सब कोई। अउ आप मन देखो संगवारी हो, आप मन रहिथो तो कमेंट्स करके बताहू संगवारी हो, या कल रहिहू तहू ला बताहू आप मन हा। चंदा बहुत जान में निकलिस हे, काबर के कृष्ण पक्ष के तीज में होथे उपास हा, जो हमर लोधी मन के बहुत खास उपास हे। एला सकट उपास बोले जाथे। अउ बेटी माई रहिथे ते मन ला, जो भाई रहिथे या जेकर भाई हे, बड़े भाई, ते मन लाथे या बाबू मन भी लाथे, अउ अपन बेटी ला बेटी माई ल धर के लाथे। अउ इहिंचे अपन मइके में पूजा पाठ करथे, गौरी गणेश बना के। ये देखे कोठी डोली दो ठक बने हे, आप मन ला थोड़ा से दिखत होही, धुमलाहा हे, काबर के स्पीड ला बढ़ा दे रहूँ संगवारी हो, लंबा हो गे रहिस मोर वीडियो ह, ओकर कारण। अब एला उपास ला सकट उपास किथे। एमे माता, उस समय बोले जाथे भाई के पार्वती माता ह संकट में रिहिस हे, ओकर कारण ए उपास ला रहे गे हे, ओकरे कारण ए उपास के नाम सकट उपास पड़े गे हे। दीदी मन के पूजा पाठ हो गे, ये दे फरहरी करत हे, ये दे सब खात हे खाना उना दीदी मन ह। रात में पूजा पाठ करे हन, काबर के काली गुरुवार अउ तीज रिहिस हे, तीज के दिन हमन ह उपास रहे हन अउ सबे बहिनी पूजा पाठ करे हन। ओकर बाद नहा खोर के खाना वाना खा के फिर हमन ह खैरागढ़ जाबो कहिके तैयार होथन संगवारी हो। अउ आप मन ला देखात हो कि मोर बहिनी मन ह कइसे तैयार होवत हे, ऊ मन तैयार हो गए हे। बैक कैमरा से आप मन ला देखा। ए दे मोर बहिनी एक झक ह पापड़ बनावत हवय। ए दे ओकर लइका ह कच्चा कच्चा पापड़ ला खात हस रे पूर्वांश। ए दे एक झक मोर बहिनी के लइका सो हवय। अउ माँ ह कहाँ गे रहेस माँ, काय करत रहेस? उपास रहे हन, तेल ठंडा करे बर गे रहिस हे मोर माँ ह। अब एक झक ये दे ओकर दूसरा बच्चा ह, बाबू ह सो हे ए दे झुन्ना में, इही में झुन्ना में सोथे, ओकर नींद पड़थे, ऐसे सोए नहीं। अब ये दे मोर बड़े दीदी तैयार हो गए हे जाए बर खैरागढ़। अब ये दे एक झक के छोटे बहिनी तैयार होवत हे। चलो आप मन ला अउ देखात हों बारी डहन ला। ये दे एक झक बहिनी कुरिया म तैयार होत हे। चलो आप मन ला हमर माँ घर के बारी में का का निकलत हे तेला आप मन ला देखाहूँ। ये दे एकदम सुर्रा सरीख हवा चलत हे, बदली भी आहे। अउ ये दे गोभी ह बढ़िया अभी दिखत हवय। अब इही ला भी सब्जी खात हन संगवारी हो, काबर के अभी गोभी ह एक साथ ना सब्बे ह बड़े बड़े बढ़िया फूल गे हे। अउ ये बंधे ह थोड़ा से लेट लगही, काबर के पीछू बादर के कारण ना सेमी मन के इहे मन में फूल मन में कीरा तक लगत हवय। प्याज व्याज सब लगा हवय। ये बड़े वाले सूरजमुखी, ये दे आमा के पेड़, सब चीज हे मोर माँ घर। ये दे टमाटर मन ह, तक आप मन ला पास से जूम करके देखात हे, टमाटर मन बढ़िया फरे हवय। अउ केरा भी, केरा ह खाम उतरे चिरिथे, आठो काल बारो महीना बढ़िया घर के केरा भी खाथे सब्जी, अउ मन लगथे त पको के भी खाथे। खैरागढ़ जाए बर तैयार हो गए हन। भाई ह आही खेत ले, काबर के खेत में पानी पलोल गए हे चना में, त आही त ओ बोलेरो तैयार हे, उही म जाबोन कहत हन सबे कोहिन, काबर के सबे बहिनी नइ अमान बाइक में, त उही म जाबोन कहत हन। अउ निकालही तहन जाएंगे। अब वहाँ कहाँ का का शॉपिंग करबो, का का लेबो, तेला आप मन ला देखाबो संगवारी हो। अब पता नहीं देखा पाहूँ या नहीं देखा पाहूँ, वहाँ बहुत भीड़ रही तो। खैरागढ़ जावत हन संगवारी हो, एदे शॉपिंग करे बर, एदे सबे कोहिन माँ, मोर सबो बहिनी, एक झक बहिनी घर राखत हे। हमन आज कॉलेज आए संगवारी हो, खैरागढ़ के कॉलेज, जहाँ मैं पढ़े हूँ सेकेंड ईयर तक से। वो कॉलेज जैसे 10 है और ये पुराना यादगार है यहाँ, जैसे जैसे। खैरागढ़ के रश्मि देवी कॉलेज में। मैं सेकंड ईयर तक से करे हूँ संगवारी हो वहीं पढ़ाई। तो वहाँ हमन गे रहे हन। कॉलेज बहुत बदल गे हे, पहिली जैसे नहीं रहे गे हे। मोर छोटे वाले जो बहिनी आप मन ला स्क्रीन में दिखत हे, ओ बहिनी के मार्कशीट रहिस हे, ओकर सेती हमन गे रहे हन। अभी मोर बहिनी पढ़ाए ल जात हे, ओकर कारण मार्कशीट के जरूरत पड़िस हे, तो गे हन। अउ सब स्टूडेंट मन के शायद पेपर होत रहिस सेमेस्टर वाले, तो देखत रहिस हे दीदी ब्लॉग बनात हे ऐसे करके। फिर हमन ब्लॉग बनाते हुए स्कॉर्पियो में हमन ला उतार दिस हे, जो संगीत विश्वविद्यालय कला है ना इंदिरा गांधी, वहाँ उतारिस हे। तो फतेह मैदान होते हुए हमन हा चल देन। कहाँ गे हन, वहाँ से होते हुए हमन हा एक दुकान में चले गेन, गहना दुकान है, वहाँ कुछ हमन ला लेना रहिस हे। खैरागढ़ के ह बहुत फेमस दुकान है, वहीं गे हन। तो कुछ बहिनी मन ला गहूँ दाना के जरूरत रहिस हे, कोई ला माला लेना रहिस हे, कोई ला रानी हार लेना रहिस हे। ओकर बाद हमन चल देन पर्स दुकान। मोर बड़े वाले दीदी है ना, तेकर बेटी कॉलेज करथे, त ओकर लिए बैग लेना रहिस हे, तो वहाँ चले गेन। फिर दूसरा दिन गुरुवार के माँ घर गे हूँ, शुक्रवार के हमन ह चल देन खैरागढ़। खैरागढ़ से आए के बाद काम वाम करके पूजा करे बर एक बाल्टी पानी लेके मैं चले गेंव शिवलिंग मंदिर, शिव भगवान के मंदिर। अउ वहाँ रहिस हे शनिदेव के मंदिर में भी पूजा करे हूँ, दुर्गा माता के जो फर्स्ट में देखा हूँ वो सूर्य देव हे। अउ सबसे तीसरा मंजिल में मतलब रखे गे हे शनिदेव, वहाँ पूजा अर्चना करे हूँ। अउ आप मन ला दिखात हूँ गांव के नज़ारा थोड़े देर के बाद, ये दे अभी पूजा करे के बाद। ये देखो, आप मन देख सकत हो गांव के नज़ारा है, ऊपर से बहुत अच्छा दिखथे, मस्त पूरा बस्ती ह अच्छा दिखथे। अउ ये लाइन से शिवलिंग भी है अउ सरसों तेल के दिया जलाए के बाद मेहा पाँव पर लेव, हाथ जोड़ लेव अउ ओकर बाद मेहा नीचे उतरहूँ केहे हूँ, पर पैर ह फिसलत फिसलत बचिस हे, काबर के ना बहुत ऊपर में हे। अब ये लोहा के जो लगे हे सीढ़ी, ओहा दोनों तरफ से पकड़ के उतरबे वैसने हे, काबर के बहुत डर लगत रहिस हे। अउ थोड़ा से परिक्रमा करे के बाद मेहा चले गेंव नीचे में, जहाँ शंकर भगवान के शिवलिंग। संगवारी हो, मैं मंदिर आ हूँ, मोर माँ के घर के पास ही है मंदिर हा। अउ आप मन देखे हो शनिदेव है, बहुत सारे भोलेनाथ रखा है, सभी स्थापित करे हवय भोलेनाथ हा। अउ पास में चलो आज शनिवार है तो शनिदेव ला भी चलो दिया जला लेथों, अगरबत्ती करके आ हूँ। अउ बहुत अच्छा है मंदिर है, यहाँ मस्त है, देखे के लायक ही है, बढ़िया है। ओकर कारण आज पूजा पाठ के लिए आ गए हम। जय हर हर भोलेनाथ। ये दे होरा भूंजत हे मोर माँ हा, अउ मोर दीदी हा ये दे ए पार ला के बढ़िया पिकनिक असन ये दे सब्जी बनात हे। का सब्जी हे? बंधे भाजी बनात हे मोर बहिनी ह। ये दे मोर बड़े वाले दीदी हा। हाँ। पिकनिक मनात हे हमर माँ ह, ये दे होरा भूंज भूंज के। हमन ए दे आगेन संगवारी हो खेत, माँ घर के ये दे बड़े जग खेत हे, तेल खेत ला घूमे चला आहन। वहाँ खेत हमन ला देखे नहीं मिलत रहिस हे, घरे में रहत रहे हन। तो आज खेत घूमे के ला आहन, सबे बहिनी आहन। एक झक घर चल दिस हे, अब एक झक घर में हवन, अउ तीन झक आ हवन हमन। चल। खेत आए हवन संगवारी हो हमन हा। ए, राहेर फरे हे, माँ मन उती जावत हे, अउ आप मन ला ओ डहन जाके अउ देखाहूँ। वो दो पाग नहीं आ रही। आ गे ने खेत, ये दे हमर माँ घर के खेत हे, गहूँ खेत। अब ये दे राहेर मन फरत हे, बादर माई राहेर। का राहेर हे माँ? माई राहेर। माई राहेर हे। अउ का का ए मेर बोहो माऊ? गेहूं, चना, बटरा। हाँ। लाग बोहा। लाग बोहा। जोहार, जोहार महाराज, दनादन हो गे। एक ठक खेत ला घूम के आके, चूरी खेत ला हमन घूम डरेन। अब जात हन दूसर खेत, भथवा भाजी टोरे हन, अउ ओकर बाद आप मन ला देखेंगे चना भाजी टोरे बो। दीदी मन भथवा खनत हे, अउ खेत में एक कन हो गे हे तेला, अउ माँ तक खने ल भिड़ गे हे। एक कन हे त काबर फैलही, पूरा खेत भर फैल जही, पूरा बगर जही, नइ खने त अइसे कहिके उही खनत हे। तन ए मेर ले ना, ये छोटे नाली किथन, अउ ये मेर ले हमन जाएंगे तरिया पार, उ मेर घूमे ला, वो तरफ है। अभी नइ दिखे, हमन जाएंगे त आप मन ला दिखाबोन, ठीक है। चना भाजी टोरत हे दुनों दीदी मन ह, अउ एक झिक मोर बहिनी अउ भतीजी अउ माँ सब मिल के टोरत हवय चना भाजी। काबर के ए सीजन में एक आध सब्जी चना भाजी खा लेबे तो अच्छा लगथे। बढ़िया तिली के फोरन दे के सरसों अउ कच्चा मिर्ची डाल के खाबे त बहुत अच्छा लगथे। हमन आ गे हन, हमर तरिया पार किथन ते खेत में आ गे हन। अउ इहिच ये वाले भी खेत में बोर हवय, यहू में चार पांच ठी खेत हवय। खेत घूम लेथन कि आए हवन, चना भाजी टोरेंगे। ये दे फूल लगे हे, पर फुलगी फुलगी ल टोरबो कहाथन। एदे लइका मन हा घूमे ला आए हे, घूमत हन कि सौंखे सौख में हमर मन के संग में आए हवय। अब एदे माँ हा दतवन टोरत टोरत कांटा गड़ गे तइसे लगत हे। एदे मोर बहिनी, छोटे बहिनी मोर कांटा निकालत हे मोर माँ के। अब ए मेर ला ए मन हा दू झक बहिनी मन ए तीरे तीर ला नींद डरिस, ए बिचारी मन हा। चना खेत के। चना खेत के। बन ला खने। चना खेत ले घूमे के आए के बाद माँ हा चाउर ला फिलो डरे रिहिस हे। चाउर ला फिलोए वाले ला हमन हा बहना में बढ़िया एदे कूटत हन। अउ एकर हमन हा काय बनाबो, आप मन ला देखाबो संगवारी हो। हमन हा अइरसा के लिसने बनाथन, अउ आप मन हा मिक्सी में पीसथो का, तेला कमेंट्स में बताहू। अउ अइरसा ल कोन कोन ला पसंद हे, उहू कमेंट्स करहू संगवारी हो। हमर यहाँ तो सकट में अइरसा हे, तिली लड्डू हे, पापड़ हे, सेव, ये सब मन ह बनथे। अब ये एक कन थोड़ा से चना भाजी टोर के लाए हवन, तेन हे। अउ मोर ये दे दीदी ह अउ मोर छोटे वाले बहिनी ह मिल के माला ल गुथत हे, मन टोर डरे हे त घर में टाइम नइ मिले करके गाँव आए हन त गुथ लेथन के गुथत हवय, दोनों कोहिन मिल के गुथत हे। अउ ओकर बाद हमन ह, माँ मन ह अइरसा बनात हे, मोर माँ ह। अउ देख, एक ठक, चार, पाँच, छह ठक निकल गे हे। अउ दीदी ह निकालत हे, मोर बड़े वाली दीदी ह। ए दे, खाना वाना बना रहे हन, अब अइरसा बस बनाए के बचे हे। मोर माँ ह हमर मन के लेगे बर सोहारी रोटी बनात रहिस हे, अउ ओकर बाद में ह ए पार ला ले हूँ सेव बनाए बर। ओ मेर सोहारी बना हन, अउ ए मेर आके सेव बनावत हन। ओ मेर बिकट घाम आ गे हे, तेकर सेती अब आमा के छइहां बनात हन। अब जाए के दिन आ गे, सकट आए रहेन तेन ह। आज जावत हों, ए इतवार ए आज। काली जुवार से लइका मन के स्कूल हे, तेकर सेती आज जल्दी जल्दी बनाए लगत हे, अउ शाम तक से घर जाना हे। दे दे। हो गए। ये दे हो गए। ये भुंजा के निकल गए। अब ये देख कन हे, तेला भूंजहूं, तहाने ये दे मुर्रा ल भूंजहूं कहात हों, अउ तीनों ल मिक्स करके मिक्सचर बनाहूं। एकदम अच्छा लगथे संगवारी हो। आप मन ला देखात हंव। जाओ ना पास में। अउ धरे बर नीला है का? कहीं? चल, अतरा तेल में हो जाही। ये गुंगवात हे वो, आगी वो। फुटन दे। नहीं लगे। तेल नहीं डाले का जाना? एक कन डाले रहे हो ना, ये दे, ये बर। अउ डालहूं। मुर्रा ला भूंजहूँ कहिके ये दे फोरन उरन दे के मिर्चा, कढ़ी पत्ती, धनिया डाल के बढ़िया से भूंजे हौं। सब्बो मिलाहूँ अउ एक साथ बनाहूँ कहिके। अउ एला भूंजे के बाद बहुत अच्छा लगथे संगवारी हो। आप मन भी एक आध बार ट्राई करहू या बनाथो आपो मन ह, तो कमेंट्स में बताना। ओ मन ह, मोर बहिनी मन ह लइका खेलावत हे, छोटे लइका वाले। साग सब्जी, बेसन, अउ कपड़ा उपड़ा, ये खेड़ागढ़ में शॉपिंग करे हन, खेड़ागढ़ में खरीदे हन, तहु मन होगे। अब जाएंगे कहत हन, ये दे। चलो, अब बंद कर दे। मोर सकट वाले ब्लॉग ह आप मन ला कइसे लगिस हे संगवारी हो, आप मन कमेंट्स में बताहू आप मन ह। अउ अगले ब्लॉग में मिलथन। जय जोहार संगवारी हो। जाथन। हो। चल।